सहाल खा जिंद कब्रे मज वसुनी सहाल खा जिंद कब्रे मज वसुनी आबागे यिरिंदे अरफान आबागे यिरिंदे अरफान युसी कई तमी आगर आब जमजम युसी कई तमी आगर आब जमजम सुवन तम त्रेश क्या मंगे قال الله تعالى في القرآن المجيد والفرقان الحميد إن الله وملائكته يصلون على النبي صلى الله عليه وسلم يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد नाचे कलाम डोरियंस तो मैं चम अल्लाह ताला करी ना छेरी पनिस बारगाह इलाज में कबूल तो ये नाती नबी पनिस सान खतर बाइस रहमत मियोन जू कुर्बान गस्तन चानी बापत या रसूल मियोन जू कुर्बान गस्तन चानी बापत या रसूल नाव चोन ज़ेबी पे में रोजिम ता क़यामत या रसूल सैयदना मुहम्मदिन मुबारक वसल्लम मिशना जहांगीर अयाज हाली बच रोजन हाल पुलवामा गबरपोरा हाल पुलवामा वेदा दोन गजल हिंदन सोतन गजल पेश मे वन तो पिरवार हिंस शान कुत गई मे वन तो पिरवार हिंस शान कुत गई मतन हिंस करामत अस्तान कुत गई यमन माज प्रारान बतबान हे हे यमन माज प्रारान बतबान हे हे जिगर खाट व्याख्त जानन कुत मतलब अर्ज कोर्मुत उदस रचन फिरर शोकस अक्षर गराम छुस उदस रचन फिरर शोकस अक्षर गराम छुस कजल चश्मो रंगित ये पन्नी गजल परा छुस उदस रचन फिरर शोकस अक्षर गराम छुस कजल चश्मो रंगित बु पन्नी गजल परा छुस कर बस बस मे फखर जे गोडने मुशायरे कोर्मुत ये त्राल डिग्री कॉलेज में तम मे प्रनमन कोर्मुत टेबल तयमुत याद और मे फखर वनकस महसूस गसान अंदर कि मे वस्ताद ब्रो मे कशर जबान ओप सोप कर्मित तम अथर रियाज सोब ये मे करक मे याद वदाम वदाम बल तल वतन वुचक मे लेखित थमित थले थले खतन वुच जवाब दिख कस अकिस सवाल कत वुचिन जवाब दिख कस अकिस सवाल कत वुचिन िख दवा मजार कुन तो कब्र पे दतन वुचक लल चजन निल वफी तो जून फुट सह कतर नोट लल चजन निल वफी तो जून फुट सह कतर नोट जून हुंद वन बोज खाकिन लल हंजन कथन वुचक दपान तमिस वजान बे तमें ख्याल अजब दपान तमिस वजान बे तमें ख्याल अजब मुदे गंडित करान जून सुई सवाल दपान तमिस वजान बे तमें ख्याल अजब मुदे गंडित करान जून सुई सवाल अजब कतिच यर डंगा जिंदगी युतुय मे वोनुन कतिच यर डंगा जिंदगी युतुय मे वोनुन
تو اوم پن ونت دِوان چھُ آز مثال عجب تو اوم پن ونت دِوان چھُ آز مثال عجب مےٚ پیوٚو یاد آز پنُن سُہ لۄکچار مےٚ پیوٚو یاد آز پنُن سُہ لۄکچار تُلِو یِم دۄستہٕ دیوار تھوٚد مےٚ حاجت چھُ بس سُہ پرٛون مِلژار تُلِو یِم دۄستہٕ دیوار تھوٚد مےٚ پیوٚو یاد آز پنُن سُہ لۄکچار تُلِو یِم دۄستہٕ دیوار تھوٚد مےٚ حاجت چھُ بس سُہ پرٛون مِلژار تُلِو یِم دۄستہٕ دیوار تھوٚد